अतका पानी चलत हे यार, ना डाका डाल सकत हस, ना लूट मचा कर सकत हस। अरे यार, वही तो समस्या चलत हे, का करे जाए। अरे रहिबे तो रहिबे, फोन आ गे यार। ले बात कर। हेलो। हाँ भाई, डाकू पेड़ काटना हे? काकर पेड़ काटना हे? का पेड़? पेड़ काटना हे बोलत हे यार। अरे अभी धंधा पानी कुछ नहीं चलत हे, वही मैं करब, कतका दे पूछ तो। हाँ भाई बोलत हे, कतना देबे? का? 2 लाख देहूँ का? अरे ठेका था, पूछ के देख तू। झूठ थोड़े बोलत हस यार। पेड़ काटना हे त 2 लाख देहूँ बोलत हस। 2 लाख देहूँ बोलत हे यार। पूछ ओकर लोकेशन। अच्छा चल, हम काटे ल तैयार हन, अपन लोकेशन भेज। हाँ चल भेज तो। और पैसा तुरंत अकाउंट में डलवा दे। हाँ भाई, लेकिन हमको पैसा तुरंत अकाउंट में चाहिए। मंजूर? चल ठीक हे, लोकेशन भेज दे, हम आथन पेड़ का देखे पहली। चल। लागथे दोहिच पेड़ के बारे में, वो लोकेशन अइच पेड़ हे बतात हे। अई हे? हो। चल तो फिर देख के आई। चल तो तीर ले जाबो, अइच पेड़ के काटे के बारे में बात हो हे। ये दई हे ना? हाँ, 2 लाख के सवाल हे। ये तो बहुत भारी दिखा गया। अरे काट देबे यार, आदमी ले काटे काटे हन। ए, पेड़ का हे? हो। ले बस के काटा, बस के 2 लाख के सवाल। ठीक हे ना, देख ले दे। हाँ, ले ठीक हे। बने लट्ठा ले जाके देख लेथन तब। हाँ। हाँ, ठीक हे ना, चल। जा ना यार, वो पेड़ ला नजदीक ले देख के आ ना, आराम से जाबे। जा नजदीक ले देख के आ। हाँ। अरे भूत हे, भूत। अरे भूत हे, भूत। अरे भूत हे, भूत। का हो रे? भूत हे, भूत हे, पेड़ में। भूत हे, भूत हे। अरे भाग, भाग, भाग। भाग, भाग। चल, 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 आई कते। अरे भूत हे, भूत हे। का हो गे रे? अरे भूत हे पेड़ में भाई। भूत हे? हाँ। अरे, भूत हे, वो पेड़ का तभे साले मन 2 लाख देवत कथे यार। हाँ, तभे तो मैं पतियात नहीं रहे, कुछ न कुछ ना ना भाई। एक बहुत बड़े बैगा का जानथा। बला तो फिर 2 लाख के सवाल हे तो 50,000 ओका दे दे। अउ 1.5 लाख का मिलो ही। अच्छा, भारी पहुंचे हुए बैगा ही कथे होला। चल तो। लगा। अरे का जंगल में साइड खार बन म रहिथे, उहें चलिन। देखा। हाँ, हाँ। का करबो, 50,000 ओला दे देबो, हाँ। 1.5 लाख ला बांट लेबो न यार। हाँ, चल तो बड़ा पहुंचा हुआ हे बैगा, चल तो। हाँ, चल, चल, चल। बैगा लंग चलिन का? हाँ। नहीं भाई, ऐसे हाथ नहीं लगाइन, हाँ। बैगा वैगा देखाए बिना हम ना, हाँ। हाथ नहीं लगाइन, बड़ा मुश्किल, बड़ा भूतवा हे ओमा। बड़े वो। तभे साले हमका 2 लाख देवब कत रहिस यार। बढ़िया हे का? का पता हे वो, अब बैगे महाराज ह बताए हमका, जेन बताए। हाँ, चल तो वो बैगा महाराज हाँ, हाँ, देख के आइन, चल, चल, चल। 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 वो ये मंत्र बता रहे हैं, याद हे? हव। सुनावा मंत्र। घर कैसे, घर कैसे, जाना नहीं, जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। ये मंत्र याद कर तू। ले भाई, गोतिल को याद हे, चुपचाप शांत। लीन हो जा समाज। लगथे ना, वो दोहिच मन बइठे हे। लगत हे। चल तो महाराज। पालगी बाबा, पालगी। उठा, उठा महाराज, उठा, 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 उठा। हम बड़ा समस्या में हन बाबा। का समस्या हे? हमको पेड़ काटना हे, वो पेड़ में भूत हवय, तो ओला आप मन का भगवाना हे। हाँ, हाँ, हम भगवा देंगे। तो कतका लेहा बाबा ला, कतका लेहा बात कर लेथन। तो कतका लेहा त? अपन जेतका देवा, कतका लेहा? अब तुहिन बतावा महाराज, बाबा महाराज। आप मन बतावा ना। नहीं, तुही मन बतावा। लेवा 50 दे देहा। 50 लेहा? हाँ। ठीक हे, त फेर बने सलाह हो ले रहा रे भाई। अच्छा, 80, हाँ। 80 कहत हे चेला हा। लेवा त फेर 80 देवा त। हाँ, ठीक। ठीक हे ना? ठीक हे, ठीक। 80,000 बाबा। 80,000? हाँ। लेवा, 85,000 दे दे। हाँ। लेकिन पैसा ऐसा अभिये देहा। तुरंत। हाँ। तुरंत। लेवा, हम तुमन का नगदिये देबो। हाँ। फिर हमर भूत का भगाना है। हाँ, हाँ। लेवा, धुरिया धुरिया में बैठ जावा सब जजमान मन, मैं भूत ला बलावत हूँ। हाँ महाराज, हाँ, हाँ। अई लंग बैठ गइन बाबा। बैठ जाओ, बैठ जाओ। लेवा, हमका डर लगथे, हम आँखी के बंद करे हन। हाँ, आँखी ले बंद कर लेवा। लेवा, मंत्र बोलत हँव, तुहू मन सब कहिहा। हाँ, हाँ। आजा आजा ना गोरी अब झने तरसा। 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 तो नहीं आथे। कैसे करी ना? आने मंत्र मारी। आने मंत्र मारी ना। हाँ। बेइज्जती हो जाही हमर। हाँ। लात तो लात मारही, पैसा तो अलग नहीं दे, लात घूसा अलग मारही। हाँ। चल, चेला, अब तो दूसर मंत्र पढ़े जाए। हाँ। परेतिन तो आत नहीं है। हाँ। चल पढ़ तो मंत्र ला। रायपुर वाली हेलो डार्लिंग, दुर्ग वाली चलो डार्लिंग। अब तो परेतिन, अब तो आजा, आजा, आजा। आना, डेरा मत, भूत ला मैं थामत हँव। आजा, आजा, बैठ जा, बैठ जा। तुहू मन आवा। हाँ, इच भूत आय लगत हे महू ला। वो लेबे, मुंदरी लेबे, मोबाइल लेबे, मुंदरी, पैसा लेबे, ले मुंदरी ले ले। अरे माया के मुंदरी, माया के चिन्हा, ले ले वो, ले ले। का लेबे अब? मैं कुछ नहीं लव। मैं आमा म रहिहँव, तू अउ इमली म रहे, पीपर म रहे, तेनो काट दिया, अउ अब आमा म हव, अब ओमा नइ छोड़ा हव, तुहर घर ल उजारिहा, तुम कइसे करिहा, तेला बतावा, अउ मैं ह अब अइच म रहिहँव। ले शांत रही, तोर पेड़ ला कोई नहीं काटे, त अपन पेड़ म जा, जीबे खाबे रहिबे। हव। हव। ले, ले, नहीं काटे कोई। हव। उनका चेता दे रही बने। मैं खड़क सिंह बोलत हँव। ये वीडियो का केवल मनोरंजन के लिए बचाए रहेन। देखा, गांव-गांव में पेड़ कटाई चलत हे, जगह-जगह रूख राई भी कम बाँच गए हे। ते पर्यावरण के नियम के तहत एक ठो हम छोटकन वीडियो बनाए हन, जेमा पौधा का हमन का बचाना हे। कैसे संगी हो? हाँ, हाँ। हाँ। सब भाई मन पहली बार बनाए हन वीडियो, मस्त प्रयास करिस हे सब मिलके। एखर लिए लाइक शेयर जरूर करिहा, और वीडियो को जितना ज़्यादा हो सके शेयर करना है आप मन का, जेम ताकि ये वीडियो आगे बढ़ सके। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार। जय।